कम। वासर घलवावांगे, पड़्या रहने दे एक बार। वासर घल्ला है तो घल्ला ले, सारा नलका गळ गया यो। कोई बात नहीं। खेत में आवे, दो घूंट पाणी पी ले, एक आधी बार आवां सां हांडण फिरण, उस समय आड़े। इब के करां, छोरे नै टेम कोनी, उसने फैक्ट्री खोल ली, वो अपना काम धंधा लाग रह्या सै, हैं? अब मेरे तै यो काम हो कोनी। बात तो है। फैक्ट्री तो बढ़िया चाल रही है छोरे की। खूब मौज हो रही है स्याणी। फिर एक बात की मौज कोनी, छोरी नै देखां ना, जित भोज जित पाव सै, वो बेचारी है सुखी कोनी। कोई बात कोन्या, न्यू कह्या करै अक दुख होकै नै सुख होया करै, हो जाएगा अपने आप। ब्याह दी थी दी ना, इब देख, हम तो कर्मां के साथी कोन्या। फिर वा बात तो ठीक सै स्याणी तेरी, फिर मैं तो न्यू सोचूं हूँ, अक छोरी नै आड़ै बुला ल्यां, अर बटेऊ भी आ जाएगा, जीजा साला दोनों मिलके नै अर काम कर लेंगे, उनका भी सहारा लाग जाएगा। बावली बात ना करया करते। छोरी घणे दिन पीहर में खटाया ना करती, अर छोरा ना ब्याह राख्या होता ना, तो भी सोचां है, इब दूसरे बालक आ रहे हैं घर में। एक बात बता, बालक अपने इसे कोनी, कहे के सैं, अर आप ही जीवां सां, छोरी नै बुला सकां सां, आप ही नहीं हो तो दूसरी बात सै, माँ बाप जीवां जी बेटी आ सकै है। बेटी आ तो जाओ, फिर न्यू सहारा लाणा है तो ऊँ ला द्यो। आड़े ल्याणा ठीक कोनी मेरे हिसाब तै तो। और बाकी तेरी मर्जी है। ऊँ सहारा लाओ ना, तो वो पाण गलत पड़े सै, उनका लोभ हो जाएगा, अक आज दी तड़कै फेर देंगे, और उरे मान लिया आ गया ना बटेऊ तो कमा के खागा, बेरा पाटेगा, मेहनत करेगा, छोरी का सहारा लाग जाएगा। या बात तो तेरी ठीक सै, चल, मन्नै तो मान ली, पर एक बार छोरे तै बात करके देखिए इस बारे में। न्यू कह्या करां, इसे इसे कामां में बालकां तै बूझणा बहुत जरूरी हो है। हाँ, या बात ठीक है। कल नै इसी बात ना हो, अक छोरा है हमने न्यू कह दे, बाबू के कानां में तै भी ना काढ सकै था। देख, कह तो कोनी, फिर मन में सोच ले। हाँ। फिर आप ही छोरे तै बतला लेंगे। हाँ। और तू छोरी तै बात कर लिए। ना, मैं कर लूंगी छोरी तै बात। और के? छोरी तो आ जाएगी, छोरी नै बेचारी नै वाए बात सै। हाँ। अक उड़ै भी वा न्यू सै। हाँ, दुख पावै सै। हाँ। सुणो के? बोलो। यो काम तो सारी जिंदगी न्यू ही चालणा है, एक आधी बार घर में भी ध्यान दे लूं। घर में और किसे की बात सुण्या भी करया करें। एक बात बता, घर में ध्यान देण खातर तो सेटअप घणा ठीक राख्या है। मैं कंपनी में थोड़ी देर जा जा घर ना कर लूं काम, पर के बात होगी? वो मैं सोमू की बात करण की कहूँ थी। सोमू की बात? सोमू की के बात करेगी? इब तो किमे विद्या नहीं रच दी उसने, किमे उल्टे काम तो नहीं कर दिए? सारी हाण गलत क्यों सोच्या करो? इब के मैं सोमू की बात करूंगी तो नहीं बताऊंगी कि कोई उल्टे काम कर रहा है। एक आधी बार अच्छी भी सोच लिया करो उसकी। नौकरी की बात करण की कहूँ थी मैं, अक आड़ै बुला ल्यां, न्यू है काम भी सीख जाएगा और काम धंधा का न्यू है लाग्या रहेगा तो यार बादाम भी पा ना देगा वो। पहले तो उसने न्यू कह ढंग तै रहना सीख, फिर किते काम मिलेगा। तो अरे, एक बात बताऊं, मेरी माँ ने कही थी कई साल पहली, हाँ जी की नौकरी, ना जी का है घर, उसमें अकड़ ए इतनी सै। और दूसरी बात और सुन ले, मैं बात इबे कर कोन सकदा उसकी, बात करूंगा पहले मैं मेरी बेबे के धोरै, मेरे जीजा ने बुलाऊंगा। अच्छा, मतलब तो आपने अपना जीजा प्यारा लागे है, मेरा भाई कोना लागता। और मैं अपने भाई की बात करण लाग रही हूँ ना कि वो ठाली है, जीजा ने तो और भतेरी नौकरी मिल जाएगी। अच्छा। अक आड़ै जगह है। तेरे भाई ने कोई और मिल जाएगी, मेरे जीजा ने नौकरी कोनी मिलदी। और फिर हमने म्हारी भाण दे राखी सै उड़ै, तो वो पहले उनकी सोचांगे। तो उनने भी आपकी भाण दे राखी है। फिर? मैं भी अपने भाई की सोचूंगी। तो अगर तन्ने अपना जीजा प्यारा लगा तो मेरा भी भाई तो लाग तो जाओगा। जब हाँ, तो लाग जाएगा जी, देख लेंगे। पहले मैं जीजा ने सेटलमेंट करां और उन तै बात करूंगा। और जब बाई चांस में न्यू कहे, कोई ना, हम आड़ै रह के काम करांगे, तो मैं तेरे भाई ने बुला लूंगा। तेरे भाई के लिए मेरी कोई दुश्मनी कोनी, ठीक सै? पहले बुला लोगे तो क्या हो जाएगा? पहले बुलाने का एक तरीका तो नौकरी और भी मिल जाएगी, वो तो बालक है, उसने थोड़ी ज्ञान है बाहर भीतर का। अच्छा, बाहर भीतर का। और जो मेरे जीजा ने नहीं होता और बाहर भीतर का ज्ञान, तन्ने तो कह दी तेरे भाई की, तेरे भाई की किते और भी मैं बात कर सकूं हूँ। और क्यों? और क्यों बात कर लोगे? घर में फैक्ट्री लाग रही, घर में काम रोजगार चालण लाग रहा, बाहर क्यों चला जाएगा? बाहर क्यों चला जाएगा? सारी चीज है ना, देख के होया करे। इब मैं उस एक के खातर कै जणा ने काढूं, हैं? जो 15-15, 20-20 साल तक उस फैक्ट्री में काम करण लाग रहे, उन्हें मैं काढ दूं? फिर तेरे जीजा भी आओगा जब, उसका खातर भी मत काढियो। उस खातर तो जगह है। तो उस खातर भी बणा दे फिर जगह। जगह बनेगी जिब देखांगे, पहले बात होगी जीजा की, उनकी बात ना बने है तो सोमड़ ने मैं 100 बार बुला लूंगा आड़ै। फिर मैं भी न्यू देखूंगी, अगर दिखा तो आपका जीजा इस फैक्ट्री में काम करेगा कि मेरा भाई काम करेगा। अच्छा, तू तै देखेगी। हाँ, मैं देखूंगी फिर। तू देखदी आई सै। आपका जीजा तो इतना प्यारा लागण लाग रहा है। तन्ने तेरा भाई प्यारा लागण लाग रहा है, तन्ने तेरा भाई प्यारा लागण लाग रहा, मन्ने मेरा जीजा प्यारा कोन लागे? आप आपकी दिखे सबने। तो मेरा भाई तो दिखेगा, मेरा भाई खातर क्यों रोण लाग रहे हो? तो तू ए। चुप रहिए, मेरा काम मैं मेरे ढाल तै करूंगा, तेरी ढाल क्या मतलब चुप रहूं? कहूंगी मैं तो। तो कह लिए तो फिर लगा लेगी। लगा लेगी कि ना लगा लेगी, जोर पड़ा रहा है किमे काम की, कह के देख लियो, खाण नै कुत्ते की ढाल भाज्जे आवै है। एक और आ गया ही मातन चाल के ना। आवे। हाँ, आजा संदीप। हाँ, बैठ जा बेटा। बैठ के। हाँ, के कहो थे? भाई, तेरा बाबू तेरे तै बात करणा चाहवै है बेबे बाबत। न्यू कहा के उन्नै आड़े ल्यावां हाँ दोनुआं नै, अर अपणा फैक्ट्री नै संभाल लेंगे। तू हो जाएगा कि तेरा जीजा हो जाएगा कि नहीं? देख लो माँ, थारा जी जिस तरह करे, जो थमने अच्छा लागे उस ढाल कर लो। अर सही है, जीजे नै उड़ै काम कोनी, अड़ै काम भी मिल जाएगा अर जगह भी हो रही है जीजे खातर। बेटा, नू सै, तेरे तै पूछणी भी जरूरी थी, क्योंकि ब्याह दिया, थ्या दिया, तू भी भाई बड़ा स्याणा हो रहा है। बाबू, इतना माँ बाप जीवै है, इतना बालक तो बालक ही रह सै। अर फिर चलो सही है, पूछणी न्यू चाहिए थी भाई, जगह है कि नहीं फैक्ट्री में। जगह मैंने जीजे खातर कर राखी सै, मकान दी काम संभाल लेगा। अरे या बात मैं पहले ना कहूँ थी माऊ, तो छोरे तै बूझण की जरूरत कोन्या। छोरा कोई म्हारे तै ऊपर का होके थोड़ी ना काम करेगा। और कोई बात ना माँ, अगर जगह ना भी हुई तो कर देंगे, एक आदमी नै काढ देंगे, के बात होगी? ना, काढण की जरूरत कोनी, न्यू के आदमी काढ्या जा बाबू, इतना घणी बड़ी फैक्ट्री है। ना बेटा, बढ़िया, देख न्यू कहा करे, थारा जीजा है, बढ़िया सी उस पर राखी उसने, न्यू ना महसूस होण दिए। हाँ। अक भाई मैं इनका आके काम करूँ। हाँ, नौकरी करूँ। नौकरी करूँ बेटा, मालकां आला। जीजा आया पाछे मेरी तो घणी भड़क खत्म हो जाएगी, बाहर भीतर का काम करी जांगा और जीजा फैक्ट्री संभाल लेगा। बिल्कुल, हाँ, तेरा भी आधा बोझ बट जाएगा। और के ना, और सारी बेटा, ढाल की टेंशन रहे। बेबे का भी थोड़ा सहारा लाग जाएगा, वो तो मांगे कोन्या। हैं, न्यू है कि दोनों जने आड़ै आ जाएंगे तो बेचारी अपणा कर लेगी। हाँ, सुख तै रह लेगी यार भाई, न्यू है देख, बेटी दुखी हो ना तो माँ बाप तक जी कोन्या लागता भाई। अर माँ, जिसी भोली म्हारी भाण थी, उसा ए आगे जाके घर मिल गया। भाई तो भोले सै। जब तो घणी मेर आवे है, झगड़े 300-420 होवे हैं, तो खरा ना भी आवे है। ठीक बात। आप सुलटे हैं। सब नै मेर आया करे माँ। और बेटी, वाए तो कहूँ हूँ मैं, ये थारी अपणी सेवा, अब तुम ना मेर करोगे तो और कुण करेगा, हैं? बिल्कुल। अरे देख, अपणे भगवान नै मौज कर राखी सै, सुथरा काम चल जा सै। के लगाई थी, एक दुकानड़ी सी थी, हाँ। आज देख ले, फैक्ट्री हो रही है। फैक्ट्री हो रही सै। मेरे तो तेरे बाबू नै करी ना, जब मेरा तो न्यू हो गया था, मका यो बाबा बेरा ना के करेगा अर के ना करेगा। बोल सही। माता रानी का आशीर्वाद सै, अर यो आशीर्वाद न्यू ही बना रहेगा। अर थारी भी मेहनत सै बाबू, थम क्या थोड़े दिन मेहनत करी उसमें। कोई बात ना बेटा, अपणे बालकां तै ही सब करे हैं। बस। ठीक है, कोई हमने नया काम ना करया, बस इब तो तू न्यू है सुथरी तरियां अपणे दोनों जीजा साले इसे रह के दिखा दियो। हाँ, न्यू रुक्का पाट्टा, हाँ भाई, रहा था बटेऊ अर काम करके दिखाया। बिल्कुल, और दूसरों राखां वो बेरा कोन किसा लिकड़े, ये तो अपणे रिश्तेदार सैं और मन लगा के काम करेंगे। हाँ, सही है, काम करेंगे तो काम और भी बढ़ा लेंगे, फैक्ट्री और भी लगा लेंगे। बस तो। बस, हाँ, मौज से मौज हो जाएगी। या तो और। अपणे अपणे की लाग रही है बस। एक बार भी न्यू मुंह तै ना लिकड़ी, अक ले इसके भाई नै भी बुला लूंगा आड़ै। पर ये के चाहवै हैं, अक मैं अपणे भाई नै बुलाऊं ना गी। हेलो। हेलो बेबे, राम राम। हाँ, राम राम भाई। हाँ बेबे। ठीक सै तू? हाँ ठीक हूँ मैं तो, तू बता, तू ठीक सै ना? हाँ ठीक ए हूँ भाई। के बात है, न्यू छोह में क्यों आ रही है? छोह में ना आऊँ तो के करूँ भाई, काम ए इसे चल रहे हैं। के हो गया इबे? तेरे जीजा तै बात करी थी मैंने तेरी नौकरी की आड़ै। अच्छा, के बोल्या फिर जीजा? साफ नाट गया, अक मैं तो अपणे जीजे नै बुलाऊंगा। नाट गया? हाँ। मन्नै लाग गए था, पहले ही दिखे थे मन्नै तो उसके ढंग। असली है वो बेबे, तू मान या ना मान, वो घणा कटे है मेरे तै। तेरे कटे जागा, तेरी भाण जिंदा है ना इब्बे ताईं। अगर मैं हूं ना जब तक तन्नै टेंशन लेण की जरूरत ना है। अर यो न्यू चाहवै ना कि नौकरी ना लगवाऊं मैं आड़ै सोमण नै। मैं बुलाऊंगी अर नौकरी भी लगवाऊंगी, चाहे कितना ही जोर पटक लियो ये। देखिए बेबे, मन्नै तो लागदा कोनी वो आदमी मन्नै नौकरी लागण देगा। क्यों ना लागण देगा? मैं मरी थोड़ी ना हूँ। मैं कमाऊं रपिये रपिये किमे करूं। हाँ, ये तो न्यू चाहवै कि बर्बाद हो जा बस, उड़ै हांडे जा, आड़ै नहीं आवै। अपणी भाण नै बुलावैगा, अपणे जीजे नै बुलावैगा, अर के कहवै है कि आड़ै रह लेंगे, अर छाती पर यो और खसमाना कर देंगे मेरे। वा तो उसकी बेबे अर जीजा नै, बेबे उन्नै तो बुलावेगा अगला, मन्नै थोड़ी बुलावेगा। मन्नै कही जब तो न्यू बोल्या फैक्ट्री में इब्बे तो जगह कोन्या, अर जीजे नै बुलाण की जगह होगी। हाँ, वा, ओड़ बड़ी फैक्ट्री रही, जगह ना होगी, किसे नै भी हटा दे। पर तू टेंशन ना ले, मैं भी असल की नहीं, जितना आड़ै नहीं बुला लूं तो, ठीक है, तू चिंता ना करे। हाँ, चिंता तो क्यों करूँ था, मेरी बाण रही उड़ै, चिंता करने की के जरूरत है? बस तो फिर, और ठीक ठाक हो ना थम? हाँ, सारे ठीक सैं बेबे। मैं तो मखा न्यू कहंदी होगी के काल तै आजी, नौकरी लागी। अरे भाई, बात करी थी मन्नै, जब नाट गया साफ। पर तू चिंता ना करे, मैं तावली ए बुलाऊंगी तन्नै, ठीक है? ठीक। ज्यातै बताण ताईं एक बार फोन करया था मन्नै, मैं कहा तू चिंता करेगा, तन्नै कही थी ना फोन कर दिए एक बार के जवाब आवे। हाँ। चल ठीक सै। ठीक है बेबे। तू टेंशन लेण की जरूरत है कोना तन्नै तो भाई, मैं बैठी जब तक भोग जांगी। जो मन्नै करणा है वो मन्नै देखणा है नी, इनकी थोड़ी चालेगी। स्याणी। हाँ। तो ले तो आई उरे, मैं तो नाटूं था, ठीक कोनी उरे लेके आई तै। ससुराल में अच्छा ना होंदा। माँ बाबू ने कही थी जब लेके आई हूँ, अर किमे न किमे अपना भला ए सोचा होगा उनने, न्यू तो कोई भी किसे ने ना लेके आवे। भला तो सोचा होगा, मानूं तेरी बात मैं। करी थी के छोरी तै बात? हाँ, करया था तड़के ही फोन। फिर के कह थी? एक बार तो न्यू कह थी, बोल बतला के बताऊँ हूँ माँ। फिर उसका फिर फोन आया था दोबारा। हाँ। फिर न्यू कह थी, माँ, माँ, हाँ। चलो, ठीक करया। हाँ। आ जा तो ठीक सै। न्यू ना बटेऊ तै भी तो कहनी पड़े। राम राम बेटा, राम राम। राम राम बेटा। इब ए जिकरा कर रही आज बेटी। बैठ। ठीक सै। मिल तो लिया कर माँ। ए बेटी, आज बैठ जा। मिल लांगे और के। ये तेरी माल कसी होगी बहू आए पाछे? ओ ठीक ठाक सो माँ बाबू? हाँ बेटा, हम तो ठीक सां। तमने देख के और भी राजी हो गए। और के, हम तो बाट देखां थे, माँ किस टाइम से कर रहे थे कति जबां, थम गेट में बड़े हो गए और हम ले बात करण लाग रहे थे। 100 साल की उम्र है इनकी। इसी उम्र का फायदा भी के है जीण का? ना बेटा। बात होगी। थमने अचानक क्यों बुलाए हा माँ, न्यू बता पहले तो। मेरी बात सुन, मैं पहला तो जवाब दूँ हूँ दीपक का, बेटा टोटा नफा करम का होया करे, ना बेरा हो तो। और कोई बात ना, तन्ने के कोशिश ना करी, किते काम धंधा ना मिला तो के बात होगी? माँ, न्यू कहा करे, 12 साल में कुलड़ी की बावड़ ज्या, पर म्हारी कद बावड़ेगी, या समझ ना दी। मेरा बाबू कहा करदा मेरे ते, ले बेटा, एक दिन इसी बावड़ेगी, अपने भी सारी चीज होंगी। बावड़ी पर ना, खूब बावड़ी। जेठ देवरां ने घर तै काढ दिए, सासू ससुरे प्राण तै नाट गए, इससे ज्यादा और के बावड़े थी अपनी? फिर तेरा घर कोन्या? हाँ। पैदा ना हो रही इस घर में। और बेटी चिंता ना करे, ये तो बावड़गी, न्यू सोच ले, बताए थी नहीं ना। जब तू इनके घर में रह सके है, तो इसने अपने घर में कोनी रख सकती? मतलब समझा कोनी मैं। मतलब यो है बेटा, फैक्ट्री सै अर एकला संदीप हो रहा है दुखी, ठीक है, बाहर के न लावां किसने, क्यों बाहर का तो बाहर का ही हो है। ये कहा करे ना, बाहर का तो घर का भेदी बन कर ना लंका ने ढा जाएगा, इब अपना आ जाएगा दीपक, अपना संभाल लेगा फैक्ट्री ने, काम का काम, वो कहा करे, काम का काम, गुठलियां के दाम, हैं? माँ, देखो, तुमने इतना बड़ा फैसला लिया है, चलो ठीक सै, अच्छी बात सै, पर मैं या नौकरी ना कर सकता। क्यों? तड़कन जाके ने बहुत बड़ी बात बन जाया करे, हर लोग भी कहेंगे ससुराल में रहे हैं। कोई किमे ना कहता बेटा, लोगां का काम सै कहना और म्हारा काम सै सुणना। एक बात बताओ। तेरा काम जम ज्या, हाँ। सुथरी तरियां न्यू हो जा तने, हाँ, मैं कर सकूं हूँ, अपने न्यारी कर लिए। कोई हम तना आड़े न्यू थोड़ी ना आकर जिंदगी भर। और फिर फर्क क्यों करो सो? म्हारा संदीप बेटा, हाँ। इसलिए थम बेटे सो। बस। भाई बेटी दे दी, तो थम भी म्हारे बेटे सो। बाबू, इस चीज में थम तो फर्क ना करते, पर माँ भाई ब्याह रखा है, भाभी आ रही है, उस 1 मिनट लाग गई उसने न्यू कहते आणा, "ओहो, थम तो म्हारे टुकड़ा पड़ो हो, उठाए।" वो तेरा भाई सै ना, उसने जिकरा करया है। हाँ, और तेरी भाभी भी खूब राजी सै। ठीक है। एक बात सै, मैं नौकरी कर लूंगा, पर आड़े ना रहूंगा, मैं और किते कमरा ले लूंगा। बावली बात नहीं करया करते बेटा। अपना घर है। आड़े रह यार, इसा बाहर कमरे में रह, अपना आड़े सुथरी तरियां अपना नहा धो, रोटी खा, पानी पी, टेंशन करण की कोई जरूरत नहीं। मेरा दो बालक संदीप और आरजू, और मैं दोनों बालकां में फर्क कोन्या करूँ। बिल्कुल, और बाहर तो वो रहे, हाँ। घर नहीं हो, उरे रहो, अपना घर। रही बात तेरी भाभी की, तेरी भाभी खुद न्यू कहती, और के, जब घर का ए माणस काम संभाल लेगा, तो बाहर के की के जरूरत सै? बिल्कुल, और बाहर के का विश्वास भी कोनी होंदा। हाँ। तम तो घर के सो, मन लगा के काम करोगे, ईमानदारी तै काम करोगे। मैं तो न्यू सोचूं थी, मैं कहा के बेरा कदे भाभी का मन में न्यू हो के आगे पड़ गए। यही बात मन्ने सोची थी बेटी, पर इसा घर में कोई भी बात कोन्या कि जिससे तमने नीचे खींचनी पड़े। हाँ, अब तेरी माँ अर मैं बतला ली, हाँ। या बात संदीप ते ही पूछ ली, तेरी भाभी ते ही पूछ ली। अच्छा, बातां बातां में वो करोगे कि चाय पानी पियोगे भीतर चाल के? और के? जा, ले जा। हमारे बाबू तो बैठे हैं। ना बेटा, तू भी चले जा, तेरी क्या। भाभी, ठीक सै ना तू? हाँ, जमा बढ़िया हूँ, थारी सुनाओ। बस मैं भी बढ़िया, तू तो चटक मटक रह है, सुथरी लागे है। क्या चीज की कमी है जीजी? कोई बात नहीं, चीज की कमी हो तो आदमी नहीं दिखावा कि दाऊं कमाण लाग रहा तेरा भाई, हैं? सब या बात तो सही भाभी, मैं तो कई बार न्यू सोचा करूँ, अक मालिक जिसा मेरा भाई दिया है, भगवान सब ने इसा भाई देवे। न्यू कहा करै, देख दुख में, सुख में, हारी में, बीमारी में, सब क्याहें में तो बूझै है, सब क्याहें में आपकी बाहण नै आगे राखै ना। आजकल आले भाई क्याहें में कोनी बूझैं आपकी बाहणां नै। हाँ जीजी, या बात तो सही कहो कि बाहण भाई सुख दुख के साथी होया करै। तो फिर आगे? ना, कुछ ना, वो तो गाम क्यूं आ गए थे? वो तो मन्नै कई दिन हो गए, इब काम के चक्कर में जाण ए ना पाती ना, इब मैं चली जाऊँ तो वा ए बात, इब सवेरे ड्यूटी पर जाऊँ तेरे भाई, रोटी कौन बनावै? कोई बात कोनी, तो मैं आगी, मन्नै भी उरै रहणा है, न्यू है, थम कोई दिन गाम जाइयो, अर इतणे न्यू है मैं संभाल लूंगी सब किमे, कोनी? ना, कोई बात कोनी, वो तो जी करेगा जब चली जाऊंगी। और सासू ससुरे ठीक थे ना? सब बढ़िया भाभी, देख तेरे खातर लिपस्टिक ल्याई, म्हारै मेला भर रहा था, उठै मिलै थी 100 की चार। ये लगाया तो ना करूँ मैं। ए भाभी बहुत पक्की है, दो दो दिन तक कोनी उतरती। ये तो 100 की चार भाई होगी, 30-30, 40-40 रुपये वाली, ये तो सस्ती है। सस्ते मोल की मैं चीज कदे यूज ना करा करती। थम ए लगा लियो देखो, और 100 रुपये और दे दूंगी, चार और ले आइयो मेला में तै, ठीक सै, कई दिन चल जाएगा काम, है ना? ना भाभी, इसी तो कोई बात कोनी, मैं मन करके ल्याई थी तेरे खातर, मखा ले तन्नै पसंद आओगी। मांग मूंग भर लूंगी, इतना मन करके ल्याई हूँ तो थारा मन ना दुखाऊं मैं। हाँ, क्यों कई बह कोन जाया करै के गर्मियां में। अच्छा, भाई कित जा रहा है, बात करनी थी मन्नै उसतै भी। बताओ, मेरे तै कर लो बात, भाई में अर भाभी में के फर्क है? ना ना, इसी तो कोई बात कोनी फर्क। और कोई अलग तै बतलाणा हो तो, हाँ भाई। अरे, अगर इसी कुछ बात हो तो मैं उठै फोन पे ना कर ल्यूं, क्यां खातर तन्नै पूछूं? वो भी फोनां पर तो बात थारी होवै ही है। या तो सही भाभी। अच्छा, मन्नै कहूँ थी, वो माँ बतलांदी बतलांदी रहगी राह में, चाह बना दे तावली, तेरा नणदू बाट देखै बाहर। अच्छा। साहब, इन कागजां नै संभालो, ये साइन लेटर है, इसनै संभालो और आड़ै साइन कर दो। संदीप, या तो ये कागज से किमे अलग लागै मन्नै। के सांग है यो? ये कोई सांग कोनी साहब, यो है फैक्ट्री में आपका हिस्सा। फैक्ट्री में मेरा हिस्सा? आधी फैक्ट्री मैं आपके नाम करना चाहूँ। संदीप, किसी बावली बात करण रह्या सै? आधी फैक्ट्री कोनी चाहिए मन्नै, मन्नै तो नौकरी चाहिए थी, वा गई मिल, मैं तो नौकर बन के रहना चाहूँ हूँ, बस। इसे बात खातर तो मैं या फैक्ट्री नाम करूँ हूँ। थम या बात कह कह के बेइज्जती करो। बेइज्जती करो? जमाई तो देवता समान हो है, और उसनै हम नौकर बनावां, के फायदा है फिर इसी जिंदगी का? और फिर साहब, पहली बात तो या सै, इस फैक्ट्री के दो हिस्से हैं, एक मेरा और एक मेरी भाण का। और मैं मेरी भाण का हिस्सा थारे तै देणा चाहूँ, क्योंकि थम एक नौकर बन के नहीं, एक मालिक बन के। संदीप, देख, मैं एक बात बताऊं तन्नै, मैं काम संभाल दूंगा, सारे काम करूंगा, ठीक सै, पर या कोनी कि मैं फैक्ट्री मेरे नाम करवा लूंगा। फैक्ट्री नाम तै रहेगी तेरे, के बाबू के थी के आज तेरे सै, अर ना तो कोई हिस्सा हर जगह जमीन पर, अर ना मेरा, ठीक है? मैं करूँगा काम, अर मेरी लूंगा तनख्वाह उस चीज की, बस बात खत्म। और आगे तै मैं तन्नै ना कह दियो कि साहब इन चीजां पर साइन कर दो और फैक्ट्री थारे नाम आ जाएगी। कम कह दो तो मैं काम कर लूंगा, ना तो आज ये घर छोड़ के चले जावांगे हम, सीधी बात सै। थारी बात ऊपर, अगर थम तो या फैक्ट्री नाम ना कराना चाहो तो भी ठीक सै, ये मेरी और सुन लो। इस फैक्ट्री में जो भी प्रॉफिट होगा उसके दो हिस्से होंगे, एक हिस्सा मेरा, एक मेरी भाण का। देख। मतलब आधे रुपये थारे, आधे मेरे। संदीप। समझ में आ गई? या चीज गलत है। गलत मतलब या सही है। और सीधी सीधी बात या है, थमनै यो काम अपना संभाल लो। आधे रुपये देना बहुत बड़ी बात हो जाए है, न्यू देख ले। साहब, वो कहा करै, हक चाहे किसे का हो, भाण का हो चाहे भाई का, खाना नहीं चाहिए। और मैं भाण का खा के म्हारा हक सै कोनी चीज पे? क्यों? मेरा हक सै, जो मेरा सीए की जो मन्नै पढ़ाई करा की है, मेरी जो तनख्वाह बनेगी, तो वो दे दो ना मन्नै, बात खत्म हो जाए। तनख्वाह पे तो एक नौकर नै रखा करै, मैं तनख्वाह पे कोनी रखना चाहता थमनै। थम सो मालिक इसके, और वो भी आधे। देखो, इब थमनै मेरे तै न्यू कही है, प्रॉफिट में आधा होगा, ठीक सै, वो ही करांगे। मालिकपणा मन्नै इब भी कोनी चाहिए, ठीक सै? हाँ, तो बस, तो मन्नै और किमे कोनी मतलब, जितना प्रॉफिट आओगा वो हाफ हाफ हो जाएगा। और उस टाइम न्यू ना कहियो कि मन्नै कोनी चाहिए, मन्नै तनख्वाह चाहिए, ये बात हो जाएगी साहब। ठीक सै। फिर थम करोगे फिर मेरी बेइज्जती। कोई बात नहीं, थारी भाण तै बात कर लूंगा मैं, ठीक सै? ले चलो, इनका कागज भीतर दे दो, और केक पाड़ के भगा दो, इनका काम ए कोनी फिलहाल अपना। ना, काम बेरा ना किस चीज का। चलो, मैं तैयार हो लूँ, फिर निकलांगे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक सै बेटा, आराम तै जाइए और गाड़ी दाम चलाइए। और बेटा संदीप, बटेऊ नया नया है, सुथरी ढाल काम समझा दिए, सारी फैक्ट्री दिखा दिए। हाँ बेटा, ठीक सै। हाँ, और सांझ नै ना टेम तै आ जाइयो घर नै, कदे वार कर दो, काम के लागे रहो। हाँ भाई, रोटी पानी खा लियो आके नै, और अपना टेम तै आ जा। ठीक सै भाई, जाओ। हाँ, अच्छा भाई। ले, या इस कोर्ट का छिपी रह, आड़े खड़ी रह सै। देख, हाँ? के खड़ी रहूं सूं? इसका पंडा छोड़ दे बे। कोट नै तू पैर के जाया करता। हाँ। ये भी और टंग्या रह है। कई बै मन में आवे, इसका ठा कै नै एक बार ड्राई क्लीन करवा कर इन्हें धर दूं। ठीक सै, इन्हें ठा के धर दे। ये बालक हो रे स्याणे, ये बालक कोट पहरेंगे, मैं थोड़ी पहरूंगा। मैं इस कोट नै धरण आऊं ना, जब तू टपक जा है, फिर तेरी गेल्या बात करण लाग जा। यो बेचारा आड़े टंग्या रह है। अर या बात तो सही कह है, छोरे पहरेंगे कोट, और छोरा भी कति सादा भोला, वो पहर के देखा ना कोट, उसके भी न्यू धरे बिराजां हैं। वो तो कति सिंपल सै। फिर एक काम स्याणी तन्नै बढ़िया कर दिया। के? बटेऊ बुला लिया, देख कितना पढ़ लिख रहा सै, और उड़ै कोई काम धंधा कोन था, और वो बढ़िया सै सुथरा, अपने घर की फैक्ट्री, घर का काम। मन्नै न्यू सोची थी, पढ़े लिखे बालक सैं, अपना बोल बतला के कर लेंगे। और फिर कौन सा है, कोई बाहर का थोड़ी है, इन्ना का है सब के में, हैं? छोरी का है, तेरे छोरे का है तो। बिल्कुल। हैं, इब आंख्यां आगै रहवांगे तो कम से कम ये शांति तो रहेगी मन में। हाँ भाई, अपना बेटी भी सुखी सै, जमाई भी सुखी सै। और संदीप तो एक बात और कहता स्याणी। के? न्यू बोल्या बाबू, मैं आधा कागज पे साइन करके दूं था, भाई आधी फैक्ट्री बटेऊ का नाम करवा दूं। अच्छा। हाँ, फिर नाट के, देख ले कितने बढ़िया संस्कार सैं। कौन नाट गया? बटेऊ नाट गया, न्यू बोल्या मन्नै तो कोन चाहिए जी आधी, नहीं तो आधी फैक्ट्री आज कई करोड़ां की हो सै। ये दिख्या करे, अगले नै लोभ कोन्या, अगला तो पहले ही शर्मावै था आड़ै काम करण नै। हाँ। वो तो वाए बात सै, हमने माड़ा फालतू प्रेशर दे दिया, तो अगला काम करण लग गया। और ठीक हो गया। और देख, अपन लगी कितनी बढ़िया संस्कार सैं, नहीं तो आजकल कोई 1 रुपया दे के राजी कोनी, और यो आधी फैक्ट्री देण लाग रहा। मैं न्यू सूं दोनों से बढ़िया सैं खूब। आपां बढ़िया होया करे, दूसरा भूंडा ना होया करे। दूसरे नै तो जे दूसरा जब भूंडा लगेगा, जब हम भूंडे होंगे। बिल्कुल, और होना भी इसे चाहिए। और आप इन जो फैसला करया है ना, मन को सही फैसला करया है। बस इनका न्यू प्यार प्रेम बना रहो, हमने और कुछ ना चाहिए। बस। इब तू आड़े बैठक में पड़ा रहेगा कि भीतर चाल के किमे खाओ पियोगा? रा खा पी लेंगे, मैं तो न्यू सोचूं था, बालक सुखी तो माँ बाप का जीवन सुखी। काम के चक्कर में घणी मानसी तो और बात ना हो पाती। 2 दिन हो गए बात करे। हेलो। ठीक है मानसी? ठीक हूँ बेबे, तेरी बता। मैं भी ठीक सूं। आज कुकर याद करी? आए, तन्नै तो बेरा है कितना काम हो जा है एकली नै, तू भी मिला लिया कर। मन्ने भी बहुत काम हो बेबे। अच्छा, हर बार मैं ही फोन करूँ हूँ, तू ना करती, ठीक तो है? बड्डी बहन का तो यो ही फर्ज हो है, छोटी बहन धोरै फोन तो करे। कदे कदे छोटी बहन का भी फर्ज होना चाहिए, छोटी ने भी याद आनी चाहिए अपनी बहन की। कोई ना, तन्ने कर लिया ने। हाँ, मन्ने तो ले कर ही लिया। के बात होगी, इस तरह कुकर बोल रहे है, दुखी दुखी लागे है? बात के होती, तन्ने तो बेरा ही मानसी, उस दिन बताऊँ ना थी के? हाँ। अक वो मेरे नणदोई ने ल्याण की कहवै थी अड़ै। वे आ लिए अड़ै, मेरी नणद भी आ ली। अच्छा। और देखो ना, दूसरी बात और बताऊं। चल ठीक है, नौकरी लगा ली, वो तो ठीक सै। आधा हिस्सा कौन सी बात होगी? जमीन में तो भी आधा हिस्सा देवां उसने, और फैक्ट्री में तो भी आधा हिस्सा। आए बेबे, नू कुकर? ये मन्ने के बेरा। तन्ने अपने भाई की बात ना करी के? करी थी बेबे, मन्ने तो खूब लड़ाई करी तेरे जीजा गेला। फिर? फिर के, नाट गए। ये मेरा भाई तो इसने दूसरा लग गया और अपना जीजा अपना लग गया इसने। वो उसका तो हिस्सा भी देना तैयार है और वो नौकरी पर लगवाने की कहूँ थी। मैं कहा, चल छोरा काम कर लेगा अड़े। सही कह है बेबे, सोमू भाई अगर नौकरी लाग जाएंगे ना, सही ब्याह भी हो जाएगा, सही कमाण लाग जावेंगे, घर का भी खर्चा चलेगा। तो यो तो इतना सोचू थी, ये तो ना सोचते ना, इनने तो ना सोची अक चल ठीक है, बालक है, ले आड़ा कामयाब हो जाएगा, पर ना, इसने तो अपने जीजा की पड़ी है। फेर कर ले ना तू जीजे ते बात। के बात कर लूं, मेरा कोई जी करदा ना। तू तेरी सासू तो कर ले। हाँ, वा भी असली संभोचाली है, उसने भी अपनी बेटी की पड़ी है, जब बे तो आड़ा बुला ली। और इस बेटी ने कदी ये शर्म तार के धर राखी है, फिर बता। नू कुकर जीजा फैक्ट्री नाम करे है? ई मन्ने के बेरा, मेरे तो थोड़ी न बतावा घर में के चल रहा है, मैं तो सुनू हूँ, वही बात तेरा बताने लाग रही हूँ। नू थोड़ी ना है, बाहण है तो सारी ये चीज उस ते सौंप देंगे। सारी ये सौंप दी, आज ही दिन दोनों हाथ कटवा लेंगे, देख लिए, चाहे ये सब कुछ काबू साचा कर लेंगे जब। अगर फिर समझ में आ जाएगी। सही कह बेबे, अगर सब कुछ इसका नाम कर दिया ना तो ठोकर मारेंगे, थम ना उरे के रहोगे ना उन्ने के रहोगे। सही है, फिर इसका अक्ल लाग जाएगी। वो कहा करे ठोकर खाए बाद अक्ल आया करे, तो इसका तो ठोकर लाग गई जब अक्ल आओगी। मैं समझाऊं ना, वा बात को नहीं मानता यो। मान जागा बेबे, एक बार फेर बात कर लिए, ना माने तो फेर कर लेण दे। बेबे, तू कर लिए बात, तेरी मान जा तो। कोई ना, मैं आ जाऊंगी, मैं आ जाऊंगी। ठीक सै, आ जाइए, इस बहाने तो आए जाओगी तू, नू तो आके कोन देवे। ठीक सै, तो मैं आऊंगी फिर। और सारे सासू सुसरे सारे घर के ठीक है ना? हाँ, सारे ठीक हैं बेबे। चल ठीक है बेबे, कर लूँ मैं भी काम। ठीक। और कर लिया कर फोन फान। सबका सर दर्द ठीक हो जाएगा चाय पी के ना। सर दर्द तो गोली लिया तो होगा जीजी, चाह तो थोड़ी ना। कालजा पाड़ेगी के तू भी एकदम तै, कती कान पा के बोली है। के बात है, किमे घणे राजी हो रहे हो? हाय भाभी, खुश तो होंगी ना, अपने घर ना रही हूँ। और दूसरी बात क्या है कि टेंशन कोनी, उठै रहा करते तो टेंशन खाए जांदी सारी हाण, काम धंधा की, रहन सहन की, सब क्या है कि टेंशन ही तो थी। हाँ, या बात सही कहो जीजी, उड़ै तो 70 टेंशन थी और आड़ै एक भी टेंशन कोन्या, क्योंकि बस सारी टेंशन थमने म्हारे तै दे दी। और दूसरी बात या कि आड़ै तो सबकी जमीन, जायदाद, फैक्ट्री, उसमें आधा हिस्सा हो गया, हैं? शर्मलाल तो बेच खाई दिखा ना। नू क्यां तै बोलण लाग रही है? तो और क्यूकर बोलूं? नू बता दो ना, सब किमे लूट खाया। यो ही दिन दिखाणा था के, इसे दिन खातर आई थी के, अर सारा कब्जा मैं कर लूंगी। मैं तो नू सोचूं थी, चल तू राजी खुशी आई है, पर मन्ने के बेरा तू मेरे ही घर पर कब्जा करण आ रही है। भाभी। इसे भी कोई भाण होया करे के? भाभी, बात तो सुण, हम किमे लूटण कोनी आए, बल्कि हम तो माँ ने और भाई ने कही थी ना, ज्यां तै आए थे। बस, बस, रहण दे मीठी बिजली, रहण दे। जितनी मीठी बना इतनी कोना तू। माँ बाबू ने क्यों बदनाम करण लाग रही है? थारे आग लाग रही थी भीतर में, जब भाजे आए हो थम। हाँ। अपने कमाई तै भरेगा ना कि दूसरे की कमाई तै। तो भाभी, हम तो बस नौकरी खातर आए थे ना। तो नौकरी करण आए थे अड़ै, तो दुनिया में आग लाग रही थी के, हैं? अड़ै नौकरी पाई के तमने? भाभी, माँ ने और भाई ने फोन करके कही थी जब आए थे ना, मन्ने तो कदे अपनी गरीबी का दुखड़ा कोन रोया मेरे पीरिया का आगे। तो गरीबी तो सासरे में कटेगी आरजू जीजी, अड़ै कोना कटे, अड़ै कै दिन पार पड़ जाएगी। हमने थारा कुछ कोन चाहिए, हमने सिर्फ एक भाई। सब किमे ले भी लिया, और नू कहा हमने किमे चाहिए भी कोना, और के लोगे? म्हारी जान लोगे? के ले लिया भाभी, तू इस तरह करण लाग रही है, एक बार बता तो दे मन्ने ढंग से। बेरा ही कोन तने, इतनी अनजान बनन लाग रही, बेरा ही कोनी, सब कुछ तो आधा हिस्सा बंटवा लिया, हैं? अरे इसी भी भाण होया करे जो भाई का हक खा जावे। चिंता ना कर भाभी, तेरी पाई पाई दे के जाऊंगी। रहन दे, कोना चाहिए मन्ने पाई पाई, ठीक, तू म्हारा ही छोड़ दे, इससे में भलाई है। और भाई बात है, तन्ने मैं के समझाऊं, या तो मेरे आदमी की हो रही ना, वो कहा करे कि आदमी ने भगवान समझ रही थी मैं तो, और मेरे खातर वो भगवान था, पर मन्ने के बेरा कि वो मेरा सौतन बण्या बैठा है, सौतन भी इतने दुखड़े ना रोती जो वो रोण लाग रहा मेरे बारे में। भाभी, भाई में कोई कमी कोनी, उसमें तू कमी ना काढ़। ना, सारी कमी मेरे में है, वो तो भाभी में है, भाई में थोड़ी ना है। वो तो तन्ने राम मिल रहा है, ठीक सै, आज के टाइम में लुगाई तरस जाए। बस, बस, रहण दे, क्यों भगवान तै जोड़न लाग रही है? कोना इतना राम वो, जितना सोच रही है, तन्ने ही दिखा है राम भाई, पर मेरे खातर राम पति देव कोना वो। भाभी, जो जो गलतफहमी तेरा दिमाग में हो रही है ना, सारी मिटा के जावांगे। और गरीब आदमी हाँ, कोई बात कोनी, जो लांछन लगाणे लगा ले। किमे तो रही बात तेरी फैक्ट्री जमीन नाम करवाण की, हमने कुछ कोन चाहिए। जब भाई ने किमे नाम करवा भी दिया ना, उल्टा करवा दूंगी तेरा। खाया करने इज्जत की दो दो रोटी बतेरी। तो इज्जत की रोटी तो तन्ने सासरे में भी मिलण लाग रही थी, अड़ै के जरूरत थी तन्ने पड़ना? बस भाभी, भूल तै आ गई थी, मन्ने नू सोची मेरा पीहर है, पर मन्ने ना बेरा था, ब्याह पाछे पीहर पीहर ना रहते। जो बेटी सासरे रहवै ना इज्जत तै, उसका रहा करे पीहर, नू कोना कि छाती पर आके पड़ जा, उसका पीहर रहा करे। सब किमे हड़प लिया और फिर भी नू कहण लाग रही, भाभी, मैंने के लिया है? और बस मेरे कन के मुंह खुलवाओगी, या चाह तो ले जा, सर का दर्द ठीक हो जाएगा। कौन पियोगा? इसने पतीला भर के बना दिया, हराम की कमाई थोड़ी ना है। दूध कभी या आग लगाने में हो रहे हैं, बता देखिए, शर्म बेच खाई ना तो। सही है भाई, तू आ गया मेरे गेल, ना तो मैं कितनी साधना में दुखी हूँ। और सही बाइक पे ले आया। अरे बाइक तो के सै, इसी ये बाइक सै, इसके ना तो कागज है ना किमे और। चल। भाई बिना काम रपे लागण लाग रहे हैं इसके। मन्ने भी इससे बात करी थी सुनीता तै। मैं चल जीजा तै बात करके। हाँ, जीजा तो इब दे दे, उसकी सुने भी है। यार बेबे। बेबे राम राम। राम राम बेबे। और बेबे ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं, थम सुनाओ। हम भी बढ़िया। वो तेरा बटेऊ ने गाड़ी दिवा रखी ना, उसमें आए हाँ दोनों। मेरे बटेऊ ने कौन सी गाड़ी दिवा दी? हाँ तो वाए बाइक सै बेबे के। यार, ना तो के कागज कुगज किमे, बच गया मामे और पकड़ा रहा मैं। अच्छा सोमू भाई ना आवे, मन्ने तो पैदल ही आणा पड़े, अरे गाड़ी गुड्डी हम पड़ के। फोन नहीं करया तेरे जीजा धोरै? बेबे करया था जीजा धोरै फोन, न्यू बोल्या मैं तो फैक्ट्री में हूँ और गाड़ी उसका जीजा लेके जा रहा है। अच्छा, असली जड़ तो या है ना, थारे धोरै गाड़ी क्यों भेजेगा भाई? जीजा तै दे राखी ना गाड़ी तो, यो जीजा ए ना बसण देता, हमने तो घर तै काढ के छोड़ेंगे कती। देख ले, उस दिन तो न्यू कहता बोले कंपनी में जगह कोनी यार, आज गाड़ी में भी जगह ना थी के? सारी चीजां में जगह है, सिर्फ अपने अपने ताई, तेरे ती कोन्या। ठीक है, तू तो दुश्मन दिखाई दे है। अपनी अपनी जगह ना भाई, काल नै बेबे किसे घर में भी ना पावेगी। बेबे की तो मन्नै भी जगह ना लागती, कोई मानदा तो है कोनी भी। कोई बात कोनी, मानेंगे, ये के माने, इनके तो देवते भी मानेंगे भाई, पर मैं न्यू सोचूं कि रहण दे, ये प्यार तै मान जा। प्यार तो कत्ती मना, प्यार तै ना माने बेबे, मना इन्नै छो में। तू आगी ना, तू न्यू कहवै थी ना, एक तू मना के देखी जीजा नै, इब तू कर लिए बात, दिखा मना लिए। कोई ना, मैं करूंगी। बेबे, भीतर चालां, घाम लाग अरे हाँ, मैं तो भूल गई थी, चलो चाय पानी बनाऊंगी। मैं मखा जीजा की ढाल कदे भूल गई होती। अरे रहण दे तू। सुणै के, आधा घंटा होग्या मन्नै आए नै उरै, आधा घंटा तू एक शब्द ना बोली, के बात सै स्याणी? जो सबेर पहले इतनी गाल सुण रही हो, वा के बोलेगी, न्यू बताओ। गाल सुण रही हो? तेरे तै किसने गाल दे दी? हाँ, तेरे घर में। मेरा पछतावा हो है कि मैं थमनै भी उरै ले आई, क्योंकि जो बात आज मन्नै सुणन नै मिली ना, चलो मान ल्यूं मेरा पीहर है, पर अगर वे बात थमनै सुणन नै मिली, तो एक मिनट का जीणा कोनी उरै। किसी बात का ना रे, किसने कही? माँ नै तेरी किमे कही के, कि बाबू नै कही है? माँ बाबू तो मेरे हैं, किमे कोनी कही। विश्वास तो मन्नै उस बिराणी जाई पै था। मन्नै सोचा करती जिसा मेरा भाई है ना, उसी ये भाभी मिल रही है। पर मन्नै ना बेरा था कि भाभी भी दूसरी जो लुगाई होया करै उनने बरगी है। अच्छा सुनीता, तेरे तै किमे कही सै, अर कही के है? तेरे तै सीधी कहण लाग रही, गाल दी सै। ये तो बहुत बड्डी बात सै। पर स्याणी, मैं तो उस टाइम पे कहूँ था, हमारा जाणा अच्छा कोनी होंदा। फिर तै उस टाइम पे मानी कोनी, पर आगे, पर ये उल्टे जांदे भूंडे लागेंगे। बेरा है थमनै, भाभी नै गाल कोनी बकी, पर उसनै मेरे तै नै बात घुमा के या बात कह दी कि मैं सब क्यां पे कब्जा करणा चाहूँ। मन्नै तो कुछ भी ना लिया उनका। भाई नै थारे कुछ नाम करवा दिया के फैक्ट्री या जमीन जायदाद में तै? अगर इसा कुछ है ना, तो एक पाई मत ले लियो। स्याणी, मन्नै किमे नाम ना करवाया। हर नाम करण की कह था मेरे तै, मन्नै उसतै कह दी, मन्नै पाड़ के बगा दे, मन्नै तो किमे कोनी चाहिए। या इस जमीन पर तेरा हक सै, वो तो न्यू कह था, हाँ, हरजू का भी इतना है और संदीप का भी इतना है, दोनों दो हक बनेंगे और दोनों बराबर के होंगे। फिर मैं नाट गया उसतै। मैं थमनै भी याए तो बात कहूँ ना, आपां सिर्फ उरै काम खातर आ रहे हाँ। थम मेरा भाई की फैक्ट्री में नौकरी करो हो, नौकरी तक ए सीमित राखियो और आगे कुछ भी ना ले लियो। तो बावली, तै रोण क्यों लाग रही सै? टेंशन ना ले, मेरा जितना दिमाग सै मेरे में, ठीक सै, उन्नै दाव बखूबी यूज करूंगा बस उन्नै। माइंड यूज करण की बात कोनी, बात सिर्फ इतनी है कि मैं इस घर की बेटी भलाए हूँ, लेकिन मैं उरै तै एक पाई भी नहीं लेके जाणा चाहती अपणा उस घर में। ठीक है, जो थम कमाओगे ना, वो ही गेल्या जागा। इनका दिया होड़ा कुछ ना लेके जाऊं मैं, नहीं तो बेरा के कह देंगे, बोला बेटी अर जमाई बुलाए तो न्यू थे के गरीबी दूर हो जा, पर ये तो म्हारे हाथ में कटोरा दे के चलते बणे। ना तो मन्नै अपणा हिस्सा चाहिए, ना मन्नै हक चाहिए। तू टेंशन फ्री रह, तेरे कहण तै पहला मन्नै मेरे सारे काम कर दिए, ठीक सै। मन्नै संदीप तै बता भी दी, कह भी दी, मन्नै थारे पै किमे कोनी चाहिए, मैं एक खाली नौकरी करूँ, नौकर बन के रहूँगा थारे। फिर संदीप भी न्यू बोल्या, मैं नौकर बना के कोनी राखूँ, तो टाले कर दियो। फिर न्यू बोल्या कि भाई जितनी कमाई होगी उसका 50-50 कर लेंगे हम। कोई बात कोनी, चलो, जब थमनै कुछ लिया ए ना है, फिर टेंशन लेण की बात कोनी। फिर भाभी की बात है ना, गामूं भी कोनी मैं। और सुन, कुछ दिनों की बात और सै, एक डेढ़ महीना पाछै आपां भ्याणी मकान ले लेंगे, उठै रहवांगे, आड़ै इन पर बोझ बणां भी कोनी, ठीक सै? ठीक सै। हाँ, घणे दिन कोनी रहा। उस दिन बाबू तै मैं यही बात कहूँ था कि हम नौकरी जरूर लाग जावांगे, पर इस घर में कोनी रहवां। क्यों, आगे चाल के बेरा किसका दिमाग में के बात आवे। कुछ समझ में ना आ रहा सोमू कि के करां और के ना करां। सारा सब किमे समझ में आ रहा है बेबे। तै तो न्यू कहती जीजा नौकरी देगा मन्नै, मन्नै नौकरी के, मन्नै लगे घर तै भी ताड़ेंगे मन्नै। न्यू तो क्यूकर ताड़ देंगे, फिर तो ये रहवांगे। न्यू तो क्यूकर आगी माँ। के बात करण लाग रहे हो? के मन्नै बेबे? जीजा की बताऊं इस तै। यो ही बताण लाग रही हूँ कि घर में के चल रहा है, मेरे तो समझ तै बाहर हो रहा है। इसका मतलब मेरा तो इस घर में कुछ हिस्सा ही कोनी के, मैं इस घर में सूं ही कोनी। एक बात बता, आधी कंपनी जीजा नै जीजा का नाम करी खुद का कह, तेरे भी तो कर सकै था। हाँ, या बात सही कहा भाई, मेरा नाम भी तो कुछ करवा सकै है, उसनै तो अपणी भाण दिखी, अपणा जीजा दिखा है। मानता हो। सारी तो अपणी भाण माँ की मानै है। मेरी मान जा। असली या। भाई, बेबे पे किमे कोनी हो, आपां नै करणा पड़ेगा। तो इब तो थम दोनों आ रहे हो, इब तो किमे बात बता सको हो। जीजा आया, हम आए हैं जब तक घर ना आए। हमनै तो मिल्या ही ना है, ना तो न्यूए बूझी के थम आगे, ठीक सो, कोनी। जिस मौके हमनै फोन भी करया था गाड़ी खातर, जीजा नै बेरा तो होगा हम आगे। थारे तै ना पूछै, ना थारे तै राजी खुशी पूछै, ना थारे धोरै बैठै। उसनै तो बस जीजा और भाण बणे रहो, और कुछ ना दिखता। पर इब न्यू सोचूं कि मैं करूँ तो करूँ के? बेबे, किसा है जीजा, आया पाछे पूछी भी कोनी है। अर औरां के जीजे इतने चाह करेंगे, म्हारा साला साली आए हैं, यो लियावां, आड़े बिठा ल्यां, के कर द्यां उन खातर। अर जीजे ने तो म्हारी फिकर ए कोनी, नू चाहवे इनने जूत मार के काढ द्यां अर गेल इसकी भाण ने। हिमांशी, या बात तू ठीक कहवै है, मेरे धक्के लागण में कोई कसर भी ना रह रही। अर असली तो तेरा जीजा भी हो रहा है, अर इसी उसकी माँ हो रही है। सारे एक से हो रहे बेबे इस घर में। तो और मैं बता दे के करूं? या तू ही बता दे भाई। बेबे, तू एस दिखाण लाग रही है। बेबे, मन्ने नू देखा है कि मैं अपना घर बसा ल्यूं, ठीक है, पर ये नहीं चाहती कि यो घर बस्या बसाया रह जावे। तो बेबे, इब तो तन्ने बोलना ही पड़ेगा ने, कत्ते नू करे जागी। बोलना तो पड़ेगा, अपने हिस्से खातर बोलना ही पड़ेगा। आधी फैक्ट्री ले है, कल आधा घर लेगी, जमीन लेगी, फिर कित जाओगी? भाई, आधा आधा करके पूरा ही ले लेंगी। कब जावेंगे वे तो, उनने बेरा या तो किमे बोले कोनी, वो अगली का भाई उन तै नाटे कोनी कि देख, इब आज शाम ने आ जाण दे, आए बाद तो तेरी बात करूंगी, ठीक है? तड़का ने तू ड्यूटी पर ही जावेगा, बात या है सीधी सी। देखिए बेबे, कदे तू कंपनी में जाण की कहे, मन्ने घर ते भी काढे। एक बात बता, तन्ने मौसी ते बात करी के? ना भाई, तेरी मौसी ते तो बात ना करी है मन्ने। या बात तन्ने सही याद दिवा दी भाई। आज चल तेरी मौसी ते ही बात करके देखूं हूँ। या बात सही कही भाई, जब ये तो कहा करें कि एक ते दो भले, दो ते तीन भले, इब तो हम दोनों आगे ना, तो देख एक एक बात याद दिवा दो। इब तू जीजा ते बात करेगी तो जीजा की भाई, जीजा ते मैं बात करूंगी, मौसी तो कर लेगी यार। रहण दे, खामखा बेइज्जती कर देगा वो, रहण दे, थम दोनों ने किमे कोनी कहना। बेइज्जती कुकर कर देगा बेबे, हम किमे लागते कोनी। अरे मेरी ना सुणा, थारी तो सुणाई के था। अरे देख तो लेवां, किसी की इज्जत रखे म्हारी। एक काम कर ले, तू मौसी ते बात कर लिए और बेबे तू जीजा ते कर लिए। वो ही कहूँ मैं, या मानती तो कोनी। चल ठीक सै, तू कर लिए बात, ठीक मानगी मैं। के बेरा थारी ये मान जा। छो में ना, ये आराम ते कहिए सारी बात उसते। अगर प्यार ते मान गई तो ठीक सै, नहीं तो वाए बात है भाई, अपना अरे प्यार ते ही मानेगी, मौसी तो मान जाएगी। इतना भी मेर ना ले, इतनी भली ना हवा, इतनी भली होवा ना, तो आज यो दिन देखणा कोनी पड़े मन्ने। तो बेबे तन्ने मौसी ते बातें ना करी, तू एक बात बता ना। फिर मौसी ने के बात बेरा कोनी। माँ। हाँ बेबे। वो थारे ते एक बात करनी थी। हाँ, बोल। वो मैं नू कहूँ थी, जो अपनी फैक्ट्री में जो सीईओ बना राख्या है ना ननदोई जी, तो मैं नू सोचूं थी कि उसकी जगह मेरे भाई ने लगा देते। नू है, आजकल का बालक है और फ्रेश माइंड है, अच्छी तरीके तै काम कर लेंदे वो, है ना? पहली बात तो बेटी, वो सीईओ ना होता, सीए हो सै, ठीक सै। अर दूसरी बात या, अक म्हारे बटेऊ में कोई रोल झोल कोन्या, सुथरा काम करै है, बढ़िया संभाल रहा है। इसमें फ्रेश दिमाग का अर ना फ्रेश दिमाग की कोई बात कोनी होती। अर सीए की पढ़ाई ना अलग तै पढ़नी पड़े है, जब यो काम संभाल सके है। न्यू कोन्या कोई हो ऐरा गैरा नत्थू खैरा मुंह ठा के न सीए बन जाएगा। तो माँ, ना। पढ़ा लिखा तो मेरा भाई भी तो है। इब एक बात लगा दो जी, आधा हिस्सा अपना है, आधा हिस्सा ननदोई जी का है। इब नू है, उसकी जगह पर मेरा भाई काम कर लेगा, तो 25% ननदोई ने दे देंगे, 25 मेरा भाई। पैसे मांगे है के तू? तो हिस्से की बात कोना करती माँ, मैं तो काम की बात करण लाग रही हूँ। फिर काम म्हारा होण लाग रहा, तेरे भाई ने और किते काम कोन्या के? और किते काम तो ननदोई ने भी मिल जा। क्या नू कहूँ तो माँ मैं। ननदेऊ में और तेरे भाई में कोई फर्क कोन्या। फर्क क्यों ना माँ? फिर फर्क के मानण लाग रहे तो वो मेरा भाई है, तो हमने तो जमाई बढ़िया लागे है ना, तो मेरा भाई भी मन्ने बढ़िया लागे है। हाँ, तो फिर तेरा भाई बढ़िया है ना। तो मैं अपने भाई खातर नहीं लड़ सकती के थम अपने बटेऊ खातर लड़न लाग रहे हो? चाल रही है लड़न में, हैं? तो प्यार तै समझाण लाग रही हूँ माँ, एक बात बता, नौकरी की तो बात करण लाग रही हूँ। मेरी बात सुन तू इब, तन्ने कई दिन हो गए उछलती ने, मैं तेरे तौर तरीके देखण लाग रही हूँ। तौर तरीके तो मैंने थारे भी देख रखे हैं माँ। सुन भी ली अपने काना तै, फिर मैं न्यू चुप सूं, मका छोड़ ना। अगली में जिसी है ना बुद्धि है, उसी यूज कर रही है। मेरी बुद्धि तो ठीक है माँ, बुद्धि तो थारी खराब हो रही है। तेरे भाई एक बात बताओ, उसने चार आंगल का नौकरी मिल जाएगी तो किमी दुविधा पड़ जाएगी थारे, हैं? म्हारा आड़े ढूंढ पड़ा है के? तो आड़े थारे बटेऊ ने पाया, आड़े ढूंढियो। तन्ने नौकरी दिवाणी कोन्या, तन्ने जिद है इस बात की। अक इसका जमाई आड़े है तो मेरा भाई आड़े क्यों ना? तो मैं तो अपना हिस्सा लेके रहूंगी, ठीक? कौन सा हिस्सा है? कौन सा है? इस घर में मेरा हिस्सा कोना? ब्याही ना आ रही मैं, भाज के ना बड़ रही, ब्याही आ रही हूँ। बटेऊ का ना घर है, हमने तेरा क्या हिस्सा दे देंगे? कौन? के कमाती आ रहोगी तू? कमाती, कमावै वो ही होगा के माँ। कौन है? तेरा बटेऊ कमावै? मैंने फालतू बहसबाजी की करण की जरूरत करा ना सकती तू बहसबाजी, कर भी ना सकती। मतलब थम नू चाहो कि मेरा भाई आड़ै नौकरी ना करे? ना। और मैं नू चाहूँ मेरा भाई इस घर में नौकरी करेगा आड़ै। हाँ, तेरे घर में कर लेगा पोछा झाड़ू। क्यों कर लेगा झाड़ू पोछा? कंपनी में करेगा। करेगा ना, जब जिद्दा पावे है ना, ऊं तो कह मैं सिफारिश ला भी दूं है, जब तू जिद्दा पावे है। आज ताई ना लगाई माँ सिफारिश, आज ताई थमने बेरा कोनी है कि इसके भाई की नौकरी की बात रह के देखा है, और आराम तै बात करके देखा है किमे होगा के ना, ये है ना उछल उछल के बात करेगी ना, तो मन्ने भी करनी आवे है, और तेरे तै घणी सुथरी करनी आवे है। कोई बात चलती हो ले, समझ गई? क्यों चलती हो लूं रे? क्यों तलती हो लियो? अरे कम से कम थम तो समझ लियो, दो बात मत ना करो, बेटी ने ल्याके ना आड़ै न्यू है के उसका हक दिवा देगी तू। दिवा दूंगी, क्यों ना? बेटी सीधे सीधे कह, हम तो चले जावांगे। तू मांग ले अपने घर जाके। बेटी कमाई नहीं दे दे फिर। हाँ, तू मांग ले अपने घर जाके हक। मैं तेरी बेटी की ढाल जमा डूबेड़ी कोना, तो हक लेके आऊंगी अपने भाई का। एक तो है ना, मेरे ते तमीज ते बात कर ले, समझ गई? आज छोरे ने बुला के ना और तेरी घोसण सी भरवा दूंगी। यो ए काम कर सका माँ, यो ए काम कर सका तू। ठीक है, तेरे यही उम्मीद है हमने, और उम्मीद भी कोना था तमने। इसते हिस्से दे दो। हिस्से तो लूंगी मैं। हाँ, ले लिए ना फिर। इसमें के नाटण की बात, ले लिए तो हिस्से ना लूंगी। उछाले, पाड़ ना फोड़ेगी। मैंने क्या तो पाड़ बात नहीं करे, आराम तालीमी तो बात नहीं करे माँ। या बात न्यू है ना, ना, तै तो सांग काढ रही है। मन्ने आते प्यार से बात करी है, बात सुनी है थारी, समझ गई? कौन सी? तन्ने कोनी बेरा कौन सी? हैं? वो तेरा भाई तन्ने चिढ़ाण लग रहा था, उकसाण लग रहा था। मेरा भाई ने के कह दी? मेरा भाई तो काम की बात करण आया था, मेरा भाई ने इसी कोई बात कोनी करी। कर ली ना काम की बात। और दीवार कां न्यू चिप चिप के बात छिपकली की ढाल मत ना सुण्या करो, कोई चुगली कोना करते थारी। मैं छिपकली हूँ ना, जा। इब तेरे प्रति मैं वार्निंग दूं हूँ, जा तू अपने भाई नै आड़ै लवा दिए। और मैं भी थारे तै वार्निंग ही दूं, तो मैं भी अपना भाई नै आड़ै नौकरी करवाऊंगी, चाहे किम्मे हो। हाँ, जा। के तो आपका जमाई रहेगा इस घर में या मेरा भाई रहेगा। अच्छा? हाँ, अच्छा, यो ही बात है। तो या जिद है ना, तो फिर तू मेरी सुनिए इब। कोई बात ना, फिर सुन लेंगे फिर। ठीक सै। आई बड़ी चाल के। बताऊं तन्ने चाल के है? कितना सीखी है लखण बेहया। कला कोनी इसने छोटे बड्डे तै बात करने की। ये सिखाणा आया करे कितने बार भाई आड़ै है। लक्षणी। के करण लागी, धर दे इनने। काम भी कर लिया कर किमे, हमेशा खाण पीण की सोचे जागी, यो खा लूं, वो खा लूं। हिमांशी, इतना तरारा में क्यां तै आ री है यार? मेरा घर, चाहे मैं किमे काढूं या टेकूं। तेरा घर था, इब तेरा घर सासरा है। इब तू उरै आई है ना, इज्जत तै रह ले, यो खा लूं, वो खा लूं, ठीक? और काम करवाया कर सारा। देख, अगर मैं तेरे साथ हलीमी बरतूं ना, तो इसका मतलब यो कोनी कि मन्ने जवाब देणे ना आते। मन्ने खूब सुथरी तरियां जवाब देणे आवे है। आई बात समझ में? अर घर था, है, नहीं है, उस बात की ना तन्ने टेंशन लेने की कोई जरूरत कोनी। बे मेरे माँ बाप जी यो घर मेरी बेबे का है, बेबे। कोई बात कोनी, तेरी बेबे का है तो मन्ने कान खोल के सुन, मेरे माँ बाप जीवे हैं। जिस घर में माँ बाप जिया करे ना, उस घर में बेटी का उतना ही अधिकार हो है। अगर किताबी ज्ञान लिया हो तो तन्ने इस बात की अधिकार था बेबे, था। मरे कोनी है। अगर, हाँ, मरे, जीवे हैं वे। मरे कोनी है, लेण देण का हक बणे है उनका। बस, आड़ै। तेरे तै यो हक किसे ने कोनी दिया, तू मन्ने आके शिक्षा देवे। अगर तेरै दिक्कत है मेरा खाण पीण का, तो तू जाके तेरी भाण ने कह। बस तो तेरा भी हक कोनी बनता के है ना, मेरी बेबे का घर मां का हड़प के खा ले और उसे की चीज हड़प ले। कोई बात कोनी, मैं तो न्यू ही हड़पूंगी। अगर तेरे पै रोक्या जा तो तू रोक ले। अरे या जो तेरी जलन है ना, या मैं समझ गई, क्योंकि भाभी पे कुछ कोनी होया, इब उसने तू बुला ली, तू के कर सके है जब उस पे कुछ ना होया तो? अच्छा, वा तो भोली है बेचारी, जब ये तो थम उसमें तै भी आधा हिस्सा, उसमें तै भी आधा हिस्सा, कदे इस घर ने भी नाम करवा लोगे। पहली बात तो या, मन्ने आज तक कोई भी हिस्सा ना लिया है, क्यां में तै हिस्सा ना लिया है, समझी? और दूसरी बात, गो के जाए गू बेरे हो हैं, अगर वा भोली तो तू भोली क्यों कोनी? थम दोनों एक के थाली के चट्टे बट्टे हो। और एक बात और बता दूं, अगर हिस्सा लेना चाहूं ना, तो तू और तेरी बाण मेरा कुछ ना बिगाड़ सकती। बिगाड़ सका, हाँ, ठीक है, जे नुए रही ने। के बिगाड़ सके, बता? बेबे, मैं तेरा सब कुछ कर सकूं हूँ, इस तरह भाजती भूंडी लागेगी और नू और कह के जागी, यो मेरा घर कोनी, तेरी बेबे का घर है। साहब। हाँ। किते जाओ के तम? हाँ, बाहर जाऊंगा 2-3 दिन खातर। 2-3 दिन खातर? वो मैं न्यू कहूँ था कि आपने उड़ै तो साहब लगा दी कंपनी में, हाँ। और आधी कंपनी भी दे दी, तो मैं न्यू कहूँ था कि मैं कौन कहते था आधी कंपनी दे दी? बेबे जिक्रा कर रही थी साहब। मैं कौन दी सै? अपना दिमाग ना दौड़ाया करो। हाँ, तू तेरा काम बता, के कहता था? मैं न्यू कहूँ था जी, राली, आप तो बाहर चले जाओगे और वे दूसरे साहब कंपनी देखेंगे, तो जो छोटे मोटे अकाउंट अकाउंट हैं, मैं देख लेंदा। जो बिल बाल, हाँ, बिल बाल पास करवाने जिनमें थारे साइन सुइन भी देख लेता। चल ठीक सै, इस बहाने तन्ने थोड़ा घणा काम भी सीख जाएगा और फैक्ट्री का ज्ञान भी हो जाएगा और अपना फिर काम संभाल भी लिए। हाँ, ठीक, मैं कद तै जाऊँ साहब फिर कंपनी में? तो चाहे आज तै चल्या जा। कंपनी में जाण खातर के तन्ने साइन लेटर साइन करवाने पड़ेंगे? तो थारी कंपनी सै, कोई आओ, कोई आ जाओ। अरे ना, फिर मन्ने सोची साहब बन उड़ै कदे मैं जाऊँ। भाई, साहब तन्ने खा गए। आज तो कहण लाग रही जीजा। वो बता, तन्ने के कह सै वो? तन्ने अपना काम संभालना है, तन्ने भी जाके देखना चाहिए था। तन्ने 3 दिन हो गए आड़ै आए न्यू। देखा जाके कंपनी किसी है, किसी नहीं। थारे तै बात तो ना हुई थी मेरी। बात करनी के लागे थी, पर दिमाग आज चले जाऊंगा, कोई बात नहीं। ठीक सै, तेरे बेबे ने भेज, कपड़े पैक करेगी। हाँ, हाँ, भेजूं सब। एक बात बता, संदीप तो बाहर जा रहा है, बटेऊ गया कि नहीं फैक्ट्री में? जा रहे हैं वे तो बाबू। जा रहे हैं? हाँ, फैक्ट्री में भी जा रहे हैं। अर फिर वे मेरे तै न्यू भी कहवै थे ना, न्यू बोले, ब्याणी घर ले लेंगे कोई दिन में। Our new बोले, भाई खुद का कोन्या तो किराए का ले लेंगे, उसमें रह लिया करांगे। न्यू माँ, देख रोज की रोज उरे पार कोनी पड़ती। रे, बावली बात करे छोरी। किसन के मैं कही है के? कहण की के बात होवे थी माँ, पर फिर भी के करांगे? मौसी, घर तो मोल दिवा दोगे तो फायदा में रहेगा। क्यों बेटा? अरे फैक्ट्री में कोन्या गया तू, यूं उरे घूमै है? मौसा, फैक्ट्री में तो आया हूँ, ले देख ले एक बार। देख ले, ये देख लूं, कैसे हो? देख लो थारा जमाई की हरकत। बड़ा राजी होके नौकरी लगाया था ना, बोले सीए कर रहा है, न्यू कर रहा है। हाँ। कंपनी के अकाउंट काले होण लाग रहे नीचे ही नीचे। की कर दी? करे भाई, कम से कम बोलण तै पहले एक बार सोच तो ले। मैं तो कुछ बोलता ही कोनी, मैं तो खाली सबूत देख के ल्या के दिए आगे। तो सबूत क्या के? बेबे, बताऊं था के, इन बटेऊ जो सीए लगाया था ना, नीचे ही नीचे सारी कंपनी खाण लाग रहा है। भाई, के करण लाग रहा तू? कई लाख का घोटाला कर रखा है। साहब पै तै तो बिल पास करवा लेंदे कि सामान लेणा है, और वो सामान कदे आया ही कोनी फैक्ट्री में। किसी बात करे भाई? ये भी न्यू कह दो बाबू, झूठ है, ये कागज भी झूठ बोलण लाग रहे के? सब किमे बर्बाद करके भी। भाभी, जे घोटाला करता तो वे रुपये म्हारे पे दिखते तो सरी, म्हारे पे कहाँ। तो न्यू ही ब्याणी में मकान ना लिया जावे। खड़े मकान ले लिया हमने। तो ये के मकान लेने की कह है? ये तो किराए की कह थे। तो इन मकान छोड़ दे, मत जो यो काम हो रहा है, इसने देख लो। बात ही आवाज आ रही है। ओहो, साहब जी तो ये बात है, पूछो ना, इनसे पूछो, क्या कर दिया? साहब, ये देखियो, स्टेटमेंट है थोड़ी सी। यो खात्या काम तो आप पे करया कर दे, इसमें तो घणा ही घपला हो रहा है। ना, इब भी मेरे भाई का नाम ले दो। बेटा। करे तो मैं करदा इन खात्या का काम, पर कई दिन तो मैं ना करदा काम, संदीप जा पाछे मैंने काम ही ना करे इन खात्या का, पर यो काम तो और कोई कर रहा है फिलहाल। हाँ, इब किसी और गरीब का पेट पै लात मरवा दो, पहले तो सारे खा गए रुपये, और इब न्यू दिखे ना फंसण का टेम आ गया, इब वे देख ले किसी गरीब का नाम लाओ है। धोखेबाज आदमी, थोड़ी बहुत शर्म लाज कोनी आई के अपने घर में आग लगांदी आणा, हैं? हर कोई बता अपना किसका, ये तो दूसरे का है, ये तो लुटने आए हैं ना। बेटे, मैंने कही थी तेरे ते, तने घर तै काढ देंगे, अर वे इनने कर दिए काम। पहले ही तू भी समझाई थी। बाबू की तू तो सुन ले, पूछो नहीं बे, अपने जमाई ते पूछो। भाभी, पूछना क्यों था, जब हमने कोई घपला करे ना रखा तो? अब तेरे रुपये कड़े गए, इसमें नू बता दो ना, लॉस में कुकर जा रही पूरी। अगर वो रुपया हमने रखा है, घपला करे तो कड़े वो रुपया? एक एक रुपया माँ पे मांगू मैं। उन्हें छोटी चीज की जरूरत हो तो माँ पे आके मांगा करूँ, माँ, रुपये चाहिए। छोटे छोटे रुपये तो मांगो। 70 लाख रुपया घोटाला है वो। 70 लाख? बोले हाँ, 70 लाख का। बेटी। करवा दिया ना नाश बाबू, करवा दिया ना। ढूंढ के आग लगवा दी ना, लास्ट में यो ही काम बाकी रह रहा था बस। सोच समझ के बोल लिया कर बेटी। तो और की मौसा, एक बात बताऊं मैं। सबूत मेरा बात ये जचे कोनी, अब बटेऊ सा काम बटेऊ का कोनी करया मान ली, और इसना बढ़िया पढ़ रहा है बटेऊ, सीए कर रहा है, तो बाहर न किते क्यों ना लग गया, किते भी नौकरी लग सकता था। घर का काम, हम तो आधी फैक्ट्री अब तो गई नहीं, घर का काम में आधी फैक्ट्री तो नाटेगा मौसा। आधी ले लेगा तो चोर बनेगा, नीचे ही नीचे कर गया ना। घोटाला मन्ने ना करया। मेरी बात सुनो, हमने अपने बटेऊ को भरोसा है, म्हारे ने यो काम ना करया। और रही खही बात, संदीप आ जाएगा जब बेरा पट जाएगा। हाँ। बात देख लो, साहब आ जाएंगे। और मौसा थारी आँख मीच दी, खोल लो इन तो, ईब खोल लो। ये जचन वाली बात कोनी। मन दो साहब यार। मौसा जी सीधा दिखण लाग रहा है, 70 लाख का घोटाला हो रहा है, और तम भी बाट देख रहे हो साहब कद आऊंगे, हैं? अरे बाबू, तन्ने म्हारे पर विश्वास कोना के? म्हारे पर भी विश्वास कोना, ना मेरा भाई पर विश्वास तन्ने, हैं? और जो 70 लाख का घोटाला कर रहा है, इस पर तन्ने भरोसा हो रहा है? बेबे, आँख बंद कर रखी है इनकी। तो की साहब कोना, अरे की सुनने लाग रही, तो चुपचाप अपना बोरिया बिस्तरा बांध रहा, तो निकल दे। बाबू। चलो भलाई करी बस। 1 रुपया का घोटाला कोन कर रखा माँ, तू अरे माँ, के बोलण लाग रहे है, तू के बोलण लाग रही है बे? पूरी बात की तसल्ली तो कर। तसल्ली के करोगे? बाबू, इतने तो पढ़े लिखे सो था मैं। बेबे, तो हमने बुलाई। उठा दे तो हम मर जावांगे। हमने ना करया। और एक काम करो, तुम चलो उड़ै तै, कोई जरूरत कोनी। लकड़ लोगे तो भलाई रहेगी, तेरी इच्छा में भलाई। ए, तो गद्दारी करे। बेबे। आ, थोड़ा टूटता जाएगा कि तो तन्ने घोटाला करे है। सब ठीक हो जाएगा। आजा बेबे, आजा, कोनी। घोटाला का, माँ के करेगी बीच में? चल, निकल ले, शर्म ले आ, है भी। चल उड़ै तै, थोड़ी भी शर्म कोनी। इनकी माँ बापू ने देखण लग रहे हैं, ये ढूंढ और ये तिकड़ी तार ले जा, फिर ना पड़ता तो तेरा। भाभी, कि मैं कोनी कहूँ, ऊपरला देखा है। ऊपरला बेबे देख लिया, ऊपरला तो देख लिया, ऊपरला ने। और ये नीचे खड़े हैं, ये भी देखण लग रहे हैं। हे बहू, किमे सोच समझ के बोलियो। मौसा, सोचनी के है, थोड़ा देख लो। जब सबूत देख ले तू। इब भी तो मैं बेटी जमाई की पड़ी के, इब भी बेटे बहुआ की कोना पड़ी। आज तक पहले कदे 2 रुपया का घोटाला ना होया, इब जीजा कांडे कुकर होण लागी सारी चीज। ये तो दाम होण लागी भाई, नो बेरा इसका भाई आ गया, सबसे बड़ी तो आग नोई लाग रही है। मेरा भाई तो अड़े होगा, इनकी तो धोखा कोना करता मेरा भाई। ये बोलते कोना, दोनों के दोनों उजाड़ के रह गए। बोल उसने भाई तो, ये तो खुश है तू। इब के बोलना थे बेबे? चल तू। जहर की गोली ले दे, ना मार दे फिर। चल बेबे, चल। ले मौसा, भरोसा ना हो तो इन्हें देखे जाइए बैठा। सबूत है, बढ़िया ढाल देख लियो। ये देखी जावां। या के बणी, कदे सपना में भी कोन सोची। तन्ने लागे है ना। अक मेरे जमाई ने, मेरी बेटी ने यो काम करया होगा? मतलब ही कोनी। मेरा तो किते भी पेटा ना भर रहा। अरे जो बंदे आधी फैक्ट्री लेण ने नाट गए, घर धरती लेण ने नाट गए, भाई इन कागजां तै ही, इन पीसां तै ही मरेंगे के? करोड़ां रुपया ने नाट गए, वो 70 लाख पे डूबेंगे स्याणी। किमे न किमे तो बात सै, कहानी और जिसका हमने नहीं बेरा पट रहा। हाँ। और या कहानी तले तले चाल रही है। बस, ये क्या और हम इतने लाचार हो गए कि एक बार भी अपनी बेटी तै न्यू ना कहे, एक तो रुक जा। के करां? क्योंकि सारे कागज उसके खिलाफ बोल रहे हैं। खिलाफ बोल रहे, मजबूरी भी होगी। बेटी कानी बोल रहा, अक बहू कानी बोल रहा। अरे, जो पैसे इनके बचा करते, वो रुपये भी मन्ने दिया करती माँ। मन्ने कोना चाहिए, हम आड़े खावां हां ना पीवां, कदे अपने न्यारे घर बारणे होंगे ना, जब ले लिया करांगे। उस छोरी ने कदे 1 रुपये का लोभ कोनी तक्या। और जमाई मेरा कांटा में समाण जोगा। अरे लाइलॉन की चप्पल पहर के जावे कंपनी में, कदे अगला न्यू भी ना दिखावे अक भाई मैं। अरे उस गाली। दे रहा है कोनी। आज तो धरती में समाण का राह हो रहा है स्याणा। मैं तो इतनी बोल्या करती, इतनी मेर लिया करती। हाँ, कि मन्ने न्यू भरोसा था मेरे बालक न्यू के न्यू है, पर आज इनने मेरा बाजना मार दिया। इस तै अच्छी तो दिन दिखाण तै पहली भगवान ठा लिया तो ठीक रहा। हाँ, छोरा भी कोनी घर में। हर गेल ने करां तो करां के, मन्ने ज्ञान भी कोनी है इस चीज का। अरे इतने ब्लेम लगा गई 1 मिनट में, या तो बाट देख के थी। बेरा ना के के कही सै, अरे इसी इसी बात कह के ने। कित जाएंगे? वो तो शर्म आले थे, चले गए। जब बेईमान हो ना, तो जा कोनी, बराबर के लड़ा रे। क्या बात है? इसको उस दिन की पट्टी ना बंध रही जिस दिन तब आए थे। हेलो। हेलो, हाँ माँ। संदीप। हाँ, के कहो थे? कद आऊगा तू? मैं तो बस लग गया, शाम तड़के मैं आ जाऊँ, चाहे काल आऊँ, भरोसा कोनी। बताओ, क्या हो गया? मैं माड़े माड़े क्यों बोलो? और सब क्या खत्म हो गया भाई। खत्म हो गया? क्या हो गया? सब ठीक तो है ना? और वो के गया फिर? बता तो सही माँ, न्यू बातां क्यों घुमाण लग रही है? भाई, कुछ ठीक कोना। वो सोमण नहीं है के? सोमण नहीं है? क्या हो गया उसका? उनने के कर दिया इबे? वो कागज कुगज ले आया था कंपनी में तै। हाँ। बोले ना, तेरे जीजा ने घोटाला करवा दिया 70-80 लाख का। 70-80 लाख का घोटाला? और जीजा ने? ना, ना माँ, ऐसे तो हो ही ना सकता। या बात हम कहां कि इसा तो हो ही ना सकता, न्यू बोला यो संभाला करता सारे अकाउंटां ने। अच्छा। अरे भाई, कति घणे दुखी होके चले गए तेरा जीजा, तेरी बेबे। चले गए? कड़े चले गए? तेरी बहू ने और सोमण ने अर उकी बेबे ने जात ले ली उनकी कति। मत चिंता ना कर माँ, मैं आज ही आऊँ सूं। टेंशन ना ले। संदीप, के बुरा करया था रे उस बटेऊ ने रे? किमे बुरा कोनी करया माँ, तू ना टेंशन ले। और करया भी होगा तो किमे बात कोनी, जीजा है मेरा, इसा करे कोनी सकता मेरा जीजा। 5 पैसा की भी रोल ना करी उसने कदे भी। टेंशन ना ले माँ, ए आया, 1 मिनट में आया। बेचारे धरती कानी देख के गए कति। देख, ये साड़ी कर दी, तेरे पसंद तो आ गई ना सारी? ले, ठीक है, देख। आए बेबे, इब भी ये इतनी करेगी? इब तो तेरे इतने रुपया का प्रॉफिट करवा दिया। ए, तू टेंशन क्यों लेने लग रही? फिर बुला लूंगी सुख शांति में, फिर अपने पसंद की ले आइए, ठीक है? तेरी ये तो कर दी बेबे, मेरा किमे भी कोनी, वो तो देख ले। तू साड़ी बांधेगा भाई, किसी बात करे है? इब्बे जांदा तो ले, तन्ने इब्बे पैंट शर्ट दिवा दूं। फिर भी बेबे, किमे तो ले आ इसके थी मेरे खातर भी। ए भाई, तू एक साड़ी ले ले। कह देगा, मेरे ये चीज पसंद ना, एक साड़ी ले लेगा। हाँ। पर हिमांशी, हमने दोनों ने बहुत बढ़िया काम करवा दिया, नहीं तो मैं तो आड़े ही फंसी रहूँ। और अमन तो आंख्यां पट्टी बांध राखी थी, मेरे तो किमे समझ में ना आवता कि मैं के करूँ, के ना करूँ। भोली भी तो घणी रहगी बेबे। और किमे कहवे ना थी, चुपचाप सुणे जावे थी सब। इसे बात का फायदा ठा रहे थे ये, पर नू ना बेरा कि इसके दोनों भाण भाई भी 420। हाँ तो बेबे, गई नहीं दोनों अड़े तै, ना तो छाती पा के बैठ गए थे, तेरे तो आधी कंपनी और ले ली थी। अपना आप कोन्या गए भाई, वे घर तै काढे गए हैं, ठीक है। अर यो तो शुक्र मना कि वा मेरी सौतन घर नै कोना थी, नहीं तो के जाण दे उनने। मैं तो बेबे, मैं तो भगवान मान रही थी कि मेरा आदमी मेरा खातर भगवान है, पर भगवान के, वा सौतन ए है असल में। इसके बाद तो वा भी सोचेगी 2 मिनट। भगवान होंदा तो बेबे तेरी पहले सुन लेंदा। अरे बेबे, ऊं भी मन्ने तो इसी तनख्वाह की जरूरत भी कोनी, इस तै घणे रपिये तो पुचवा दे तू मेरे धोरे। बस तो फिर क्यों टेंशन लेण लाग रहा तू? तू एक बार मुंह मत काढ के, इस चीज की जरूरत है, बस एक ए मिनट में पहुंच जागी तेरे धोरे, ठीक है? रुपये मांगेगा तो रुपये तैयार हैं। मन्ने तो मतलब तन्ने के जरूरत है नौकरी करण की? और तू नौकर ये पहुंच के फोन कर दिए राजी खुशी, ठीक सै? और फिर आ जाइए। कर दूंगी बेबे। और तू भी कुछ खा पी के चला जाइए, कदे न्यू ही चला जा। वाह। चल, बैग में घाल ले भी। ठीक सै। यो प्लान चाल रहा था, तो इनका रचा बड़ा खेल सै यो, और किम्मे कोनी। बेरा पाट ग्या मन्ने, बेरा तो मन्ने पहले था, इसकी भाण का, इसका भी। पाणी आड़ै मर रह्या सै। कड़ै गए सारे? बाबू! माँ! अरे, के बात है? क्यों किलकी मारण लाग रह्या है? अच्छा, किलकी मारण लग रहा है। हाँ? आ गया संदीप? आ गया माँ, रुक जा 1 मिनट। अरे सुणै है के? अरे किमे बात भी हुई होगी। अरे माँ ने बाहर आओ सारे। उन तै के बूझे बेटा? सारे खिलाफ हैं कागज। आ लिए आप, आप 3 दिन की कह गए थे। 3 दिन की तो मैं कोनी कह के गया, मैं तो 15 दिन की कह गया था, मेरी छोड़। थारी बाट देखण लाग रहे थे। अच्छा, क्या कर दिया, क्या हो गया? हमने बेरा कोनी कितना बड़ा काम हो गया। क्या हो गया तो बताओ भी, जिब्बे तो हो। बता दे माँ, थारे बेटे ने बताओ नहीं बे। माँ नै छोड़, पहले तू बता। मैं क्या बताऊं? ले नहीं बेरा, थारा जीजा घोटाला कर गया। हाँ, 70 लाख रुपया का घोटाला। 70 लाख रुपया घोटाला कर गया? और? फोन कड़ै तेरा? आग लग गई उसकै, मेरे तै फोन करके बता सकै थी तू। कितने मजे आ गए, घोटाला हो गया, कंपनी का आग लग गई। मैंने तो मिलाया था, तुमने ठाया ही कोन्या। अच्छा, हाँ, तू बतावेगा कि मैं यो बैत खोसूं और थारे तीनवां की जाम तारूं उड़ै, अर जिब बकोगे कि वो घोटाला के है। एक तो नीची आवाज में बात कर लो, ठीक सै, और नू देख लो कि के बोलण लाग रहे हो। और दूसरी बात, मेरे भाई तै दूर हो जाओ, हाथ लगाण की जरूरत ना है। धणी हो तो धणी की ढाळ रहो। और मैं तो थमने भगवान मानूं थी, पर भगवान का लायक सोए कोन्या, थम तो मेरी सौतन हो। बेबे, बेइज्जती कराण थोड़ी आया था मैं। कोई ना बेबे, मैं मेरे भाई ने ले जाऊंगी। मैं इतनी बेइज्जती नहीं कर सकती, दे सकूं मेरे भाई तै। अच्छा, भाई अर भाण, इनकी तीनवां की तैयारी कर लो, थम लिकड़ो आड़े तै, बैग पैक करो। खातर लिकड़ां मैं? ले जाओ। मन्ने सारा बेरा है, सारी स्टेटमेंट चेक। हाथ लगाने की तो फालतू और बोल बीच में, हैं? सारी स्टेटमेंट चेक करके आ रहा हूँ और जीजे तै मिल के आ रहा हूँ। कड़ै के घोटाला किसने करा क्या, मन्ने सारा बेरा सै। और तू तेरे मुंह तै बतावेगा कि मैं सारे जितने भी एम्प्लॉय हैं, सारे नै आड़ै खड़े करूं और वो तेरे मुंह पे मार मार तेरी सच्चाई उगलेंगे, फिर कड़ै बड़ेगा? यो घोटाला इसने करया है? इसने, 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 इसने नहीं, इसकी भाण ने भी घोटाला करा क्या? आज तो नहीं, कई साल तक। मन्ने थोड़ी करे, वो तो बेबे ने कही थी कि नू नू चेक बदल दिए, मन्ने बदल दिए। ये इतने उछले थे। हाँ। हैं? अरे उनके गार ला दी इनने, वो रोंते गए हैं। अरे वो मुंह के देखते गए हैं, कोई हमने ना मौसी नू, गलती उनकी। और जिस थाली में खाओ उसमें छेद करया, किसे ने ठीक कही सै, घर में साळा, पछीत में नाळा, आंख में जाला, दुखी करया करे। इसका क्या कसूर है? असली तो या है, हैं? अरे जिन्हें बुला के अपने घर के, यो रच्या के, यो बदला लिया के? मुंह के देखते गए वह, अगर देखा हमने कोई रोक ले वह, अरे कोई किसी के साथ इसा करा करे के? इसा आज तक कोनी रपिये भेज दी इसके धोरे, हैं? कदे तो मेरा भाई जेल में पकड़या गया, कदे आज इसके रपिये भरने, कदे उसके भरने, फिर भी मैं दिया करदा और न्यारे भेज्या करदी इसके ऐशो आराम खातर। ये 50-50 हजार के फोन घाल रहा है, मेरे रपिये घाल रहा है, ये कपड़े भी मेरे रपिये पहर रहा है, या चैन जो पहर रहा है ना, मेरे रपिये की सै। ऐशो आराम की जिंदगी तने इसते जिवाई मेरे रपिये की। मेरी गलती थोड़ी ना है, रुपये भेजे तो कोई बात कोनी, मेरा ही भाई था। और माँ, सच्ची में मेरी गलती कोनी, मैं डर गई थी। मैं नू सोचूं थी कि जमीन जायदाद और जो फैक्ट्री में तो आधा हिस्सा ना आप जीजे का नाम कर दोगे, जाती मैंने यो षड्यंत्र रच दिया था। माँ, माफ कर दे मन्ने, माँ। आज तो माफी मांगण वाली होगी, हैं? अरे वो ऊंचे भी ना बोले तने कदे, तेरा कदे उसने बुरा भी ना किया। वो तेरे घर धरती के बेसरते के, उनका काम कौन चल रहा था? जा तो बुलाए दे वा आड़े। वा आड़े रुकड़ती कोनी आए थे। तो होगी, भूल होगी। अब कदे भी शिकायत का मौका ना दूं। मेरी बेटी की इज्जत उल्टी आ जाएगी के? मेरे जमाई की इज्जत उल्टी आ जाएगी के? माँ। वो रो के गए इस घर में तो वो उल्टे आ जाएंगे के? सारी जिंदगी भी ना बड़ा वा। माँ। ठीक है, सबका इज्जत है, सब अपनी इज्जत के मारे मरे हैं। ठीक है, आज मेरे बेटे का ब्योंत था, उसने सहारा ला दिया अपनी बाहण का, कोई बड़ी बात ना करी। अरे तेरा ब्योंत था, तन्ने अपने भाई का सहारा कोनी लाया के? सहारा? मैंने कदे भी ना न्यू सोची है कि मैं इस घर पर कब्जा करूं। माँ, मैं भाई की तरफ से मैं गलती मानूं, माँ। भाई की तरफ तो नहीं, तू किसे की तरफ तो माफी मांगण के लायक कोनी। भाई। हैं? अरे मेरे इस घर में मेरी बेटी नहीं आवेगी ना। अरे के कहूँ? तन्ने ऐसा काम मैं कोनी करया। अरे तन्ने इतना बड़ा इल्जाम लगाण तै पहले सोचनी चाहिए। वो देवता बरगा बटेऊ और छोरी, और तन्ने इतना बड़ा इल्जाम ला दिया कि मैं सोची। बाबू, बस इनने मेरे तो सिखा दी, मैं इनकी बात में आ गई बाबू, मेरी गलती कोना। हाँ, तो कह दी। बात सुने, और ये सिखाई सुखाई, अर तो जा, मेरी भाण तो आड़े आओगी, और वो आधा की ईब लेगी। मैं सारी बात कह, मेरी भाण आओगी इस घर में, मैं थमने जेल में गेरूं, इस तै पहली अड़े तै लिकड़ जाओ। माँ, कित जान, हम किसी बात कर लिकड़ जाओ, नहीं जेल में गेर दे इन्हें। अरे 70 लाख तो मैं आप लेना जाणू सूं। भाई, कित जान लग रहा? कि तू की तड़े डटे से, निकल। उल्टे ना बैठ जियो। माँ, अर्जू उधर गया था, वो तो आण तै साफ नाटगी। न्यू बोली भाई, मैं ना हूँ इब। अर सुन ले माँ, टेंशन ना ले, तेरी बेबे, मेरी बेबे सुथरी ढाल रहेगी। मन्ने घर ले लिया उसकी खातर ब्याणी, अर वा ब्याणी रहा करेगी। अर कंपनी में काम नहीं, कंपनी में हिस्सा जीजे का ही रहेगा। न्यू ना सोचिए कि वे अड़े तै चले गए तो वे उल्टे कदे ना हो। ना, अड़े रहण खातर कोनी आवा। 12-6 महीने में कोई बार त्योहार हो गया तो आ जाएंगे, ना तो टाल सै। ठीक करया बेटा तन्ने, यो बहुत बढ़िया, मैं तो कहण आया था। अरे सेती भी ठीक करया, न्यू आग्रह है, करदे सेती करिए, पाप पुण्य तै के डरिए। बाबू, ये तो सिर पर बैठा रखे थे, मखा कोई बात ना, कोई बात ना, गरीब घर तै सै, पर गरीब घर तै इतनी छोटी सोच कोनी होया करे गरीबां के, गरीब तो अच्छे होया करे, अरे पर इनकी घणी छोटी सोच लिकड़ी। इनने तो किमे सोचा है कोनी, हैं, आ के करण लाग रे सो। कोई बात ना बेटा, ठीक है। इसके भी अक्ल लाग जाएगी तो इसने भी लियावांगे।